জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান। নমস্কার প্রিয় ভক্তগণ, হনুমান ভক্ত ইউটিউব চ্যানেলে আপনাদের সকলকে আমার সাদর প্রণাম। প্রিয় ভক্তগণ, আমাদের সমাজে আমরা যাই কিছুই করি না কেন অর্থের প্রয়োজন হয়, আর সেই অর্থকে আকর্ষণ করতে অবশ্যই শ্রবণ করুন এই হনুমান মন্ত্র। এই মন্ত্রের ফলে অর্থকে আকর্ষণ করা সম্ভব। এমন অনেক মন্ত্র আছে যে মন্ত্রের ফলে অর্থ কেন, এই পৃথিবীর অনেক বস্তুকে আকর্ষিত করা যায়। যদি আপনার চাকরির প্রয়োজন হয় তবে মন্ত্রটি শ্রবণ করুন। যদি আপনার অর্থের প্রয়োজন হয় তবে মন্ত্রটিকে অবশ্যই শ্রবণ করুন। যদি আপনি ধন সম্পত্তিতে ভরিয়ে তুলতে চান তবে অবশ্যই এই মন্ত্রটি শ্রবণ করুন। হ্যাঁ ভক্তগণ, আপনার জীবনের যে কোনো সমস্যার সমাধান এই পঞ্চমুখী হনুমান মন্ত্র। জীবনের প্রতিটি ক্ষেত্রে যে কোনো পরিস্থিতিতে মন্ত্রটি শ্রবণ করবেন, চমৎকার ফল লাভ পাবেন। প্রভু সংকটমোচন হনুমানজি হলেন প্রতিটি যুগেই বিরাজমান। তার শক্তি, তার ক্ষমতা পুরো ব্রহ্মাণ্ডকে কাঁপিয়ে তুলতে পারে। তিনি হলেন দেবাদিদেব মহাদেবের রুদ্র অবতার। তার রুদ্র শক্তি এই পৃথিবীতে বিরাজমান। তিনি খুব সহজেই তার ভক্তদের উপর সন্তুষ্ট হয়ে থাকেন। তার মন্ত্র, তার পুজো, তার আরাধনাতে তিনি সন্তুষ্ট হন। হনুমানজির এই পঞ্চমুখী হনুমান মন্ত্রটি যদি আপনি প্রত্যহ দিন সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ অথবা জপ করতে পারেন তাহলে আপনার জীবন পুরোপুরি বদলে যাবে। আপনার জীবন হবে সুখময়। আপনার ঘরে চারিদিক থেকে টাকা আসতে শুরু করবে। ধন সম্পত্তির বৃষ্টি হবে আপনার বাড়িতে। তাই আজ আপনি যদি এই ভিডিওটি পেয়ে থাকেন তাহলে অবশ্যই এই মন্ত্রটি সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ করে নেবেন এবং এর চমৎকার ফল লাভ আপনি নিজেই উপলব্ধি করতে পারবেন। আপনাকে শুধু এই মন্ত্রটি সম্পূর্ণ বিশ্বাস এবং ভক্তির সাথে শ্রবণ অথবা জপ করতে হবে। এরপর আপনি হবেন আপনার এলাকার সবচেয়ে ধনী ব্যক্তি। তাহলে আসুন ভক্তগণ, আর সময়ের অপচয় না করে মন্ত্রটি আমরা সম্পূর্ণ 108 বার ভক্তি ভরে শ্রবণ করে নেই। শ্রবণ করে অবশ্যই কমেন্ট বক্সে জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান অবশ্যই লিখবেন। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওম নমো হনুমতে সংকট হরণায় দারিদ্র বিনাশায় স্বাহা। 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 ওম
नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ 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 नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ
नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ
नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ
नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ
नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा। ॐ नमो हनुमते संकटहरणाय दरिद्रविनाशाय स्वाहा।